नमस्कार। का हाल बा हो? ठीक बा और सब। बड़ी दुख होला कि कुछ बेहतर गाना टीम के राजनीति के वजह से खेसारी भैया तक ना पहुँचे तो कितना खराब लगी। सोच के देखा है खाली कि सुना राजा पी के गाजा तू गड़िया जन चलावा हो जैसन गाना, हिट गाना के पार्ट 2 जब राइटर लिख के भेजलस खेसारी भैया लगे तो शायद बीचे में गाना रह गई, कोई रिस्पॉन्स ना आयल कि गाना गावे के बा कि नहीं गावे के। लास्ट में राइटर टुनटुन भाई से उ गाना के गवा दिलस। बड़ी अफसोस होला ना हो। उ गाना पर हक खेसारी भैया के, उ गाना खेसारी भैया के भेजाइल भी, लेकिन खेसारी भैया तक शायद उ गाना ना पहुँचल। एकर जिम्मेवार के बा? सोचले बड़ा कभी? ना हमरा समझ में आई ना तहरा समझ में आई। गाना गईल सावन में 20 गो 25 गो गाना आवे, उनमें से 10 गो गाना फ्लॉपे होखे और बढ़िया गाना खेसारी भैया तक पहुँचबे ना करे, टीम के राजनीति के बीच में फंस के रह जाए तो एमे केकर गलती बा? तुम्हें लोग बताइए लोग कमेंट करके। बड़ी अफसोस होला कि मतलब खैर चलो, बड़का लोग बड़का सोच, बड़का बड़का लोग के मैनेजर बड़का बड़का दबा देवेला लोग गाना के। खैर अच्छा के बात बा, गाना एने ओने होत रहे के चाही, फालतू फालतू गाना रिलीज होत रहे वो अलग बात बा। अच्छा गाना सही टाइम पर सही जगह पर ना पहुँचे, दबा दिया है, बहुत अच्छा के बात बा। यही से विकास होला। बाकी हम कुछ कहम तो नहीं है, समझदार बा लोग, समझ अगर समझ गिला लोग तो कमेंट करके बताइए लोग। हम ये वीडियो के यहीं पे ख़त्म करतनी। हम मिलम तार लोग से एगो नया वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।